मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। डीजे मनीष रक्सौल। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। एहन आज चलबी त लोकत हो एहन आज चलबी त लोकत हो दिघिया के छोरा तोरा ठकत हो गोदी में लाके तोरा लकत हो दिघिया के छोरा तोरा ठकत हो एहन आज चलबी त लोकत हो एहन जे चलबी त लोकत हो दिघिया के छोरा तोरा ठकत हो दिघिया के छोरा तोरा ठकत हो। कहा सिम दीवाना तोरा भकत हो दिघिया के छोरा तोरा ठकत हो गोदी में लाके तोरा लकत हो दिघिया के छोरा तोरा ठकत हो सुनली छोरी। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।